काबर दे हे? वाह, जिमी कांदा खाए बर दे। खाए को बने नंगत परसना ले लेके तब जयकारा का नहीं बोला तो कांटा करम में कोनो भगवान कांटा मार दिस त, टेड़गा वाला बना दिस, कैसे खाबे जिमी कांदा ला? एती ले नइसे वाला। हाँ, टेड़गा बना दिस। खा डरे मंटोरा, जा, जा, जा। का साग खाएस मंटोरा, कहीं त जा, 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 जा। ता कोनो नहीं समझी, बोलो शंकर भगवान की। हाथ ऊपर करके जोर से बोलो। बोलो भारत माता कर्मा मैया की जय हो। कर्मा मैया रोज भगवान ला प्रसाद पवाय। बड़े होइस कर्मा मैया के बिहाव कर दिस ओकर ददा ह। हाँ, कर्मा मैया के बिहाव कर दिस भैया, पद्मजीत साहू के साथ में कर्मा मैया के बिहाव होइस। कुछ समय बाद ओकर घर वाला खतम हो गे। अपन घर वाला संग सती होय बर कर्मा मैया चिता म चघ गे। भगवान कन्हैया उहाँ ले आकाशवाणी करिस, कर्मा, तोर पेट में लइका हे, सती झन हो। कुछ दिन पश्चात तोला मैं ह जगन्नाथपुरी दर्शन दूहूं। कर्मा मैया चिता ले उतर गे, अपन पति देव तक दाह संस्कार करिस। लइका ल 5 साल ले अपन पालिस पोसिस, ओकर बाद अपन मइके म लेग के लइका ल छोड़ दिस। अब अपन पहुंच गे जगन्नाथपुरी। प्रेम से बोल जगन्नाथ भगवान की जय हो। भगवान के धाम हे जगन्नाथपुरी ह। जगन्नाथपुरी में भगवान कन्हैया, अउ ओकर बहिनी सुभद्रा, अउ ओकर बड़े भैया, जेकर नाव रहिस बलराम। हाँ, वो तीनों झन के मूर्ति हे। माता कर्मा मैया खिचड़ी धर के जब पहुंचे जगन्नाथपुरी धाम में, पंडा मन छेंकिस हे, बुढ़िया कहीं की, कहाँ जा रही हो? कन्हैया भोग लगाए बर जात हूँ भैया। चल, चल। हम लोग लगाते हैं कन्हैया को भोग। निकल जाओ यहाँ से। कर्मा मैया के आंखी में आंसू हे, प्रभु। वाह कन्हैया, तोरो लीला अपरंपार। कोनो भक्त तोला भोग लगाए बर जावत हे, तेला तोर ये बड़े भक्त मन घलो छेंकत हे, अइसने हे तोर कन्हैया ये दुनिया ह। ओहो, बड़ा विचित्र हे भगवान। कर्मा मैया खिचड़ी धर के आगे समुद्र के तीर में बैठ के कर्मा मैया रोवत रहा, कन्हैया, तोर कब दर्शन होही कन्हैया? ओहो, कर्मा मैया के पुकार ला सुन के भगवान कन्हैया दौड़त दौड़त आगे भैया। ता कृष्ण कन्हैया, बलदाऊ जी के भैया, कृष्ण कन्हैया, बलदाऊ जी के भैया, कन्हैया के लिए आंखी में आंसू हे माता कर्मा के। भगवान कन्हैया दौड़त आगे। नानचुन लइका बन के, 10 साल के लइका बन के भगवान कन्हैया आके गोदी में बैठ गे। माँ, ए कर्मा मैया, माता कर्मा के आंखी में आंसू हे। भगवान कन्हैया अपन पीताम्बरी से माता कर्मा मैया आंखी के आंसू पोंछिस। कतेक प्रेम, ध्यान से सुनहू दाई मन, तुम्हरे मन के कथा हे। कतेक प्रेम, आंसू ला पोंछिस। अब भगवान कन्हैया कथे, माँ, मोला खिचड़ी नहीं खवावा। अतका प्रेम भगवान कन्हैया अउ माता कर्मा मैया के बीच में अतका प्रेम। दाई हो, ये कथा ला आप मन ला एकर सेती बतात हों कि हमन तेली समाज के बहू मन, तेली समाज के बेटी मन कोई दूसरा नो हो। जब भी आप भगवान के भोग लगाओ, तो थोड़ा एक दीपक में, एक थोड़ा सा दीपक में तेल, हमन तेल कारण, पहिली तेली मन तेल बनात रहिस, अब भले दूसरा बूता करे के चालू कर डरे हे, लेकिन तेली मन के मुख्य व्यवसाय का रहिस हे? तेल बनाना। थोड़ा से दिया में तेल डाल के बाती लगा के भगवान कन्हैया के आरती उतार ले करो, भगवान कन्हैया। अब जब तक के आरती नहीं उतारत हो, तब तक मन अंते झन रहा। आजकल आरती उतारे कर घलो अंते तंते मन ह भटकत रथे। आरती जरूर गावत रथे, जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। ओतका कहत ले तीन घांव पाछू डहान ला देख डर रथे, मोर 75 रुपया सैंडिल ला कोनो झन धरे। जय जगदीश हरे। त वो चप्पल डहान चेत हरे हरे, बोलो शंकर भगवान की जय हो। चेत ला भगवान में रखे कर। ओकर बाद जो भी आप भोजन बनाए हो, दाल, भात, सब्जी, आलू, चना, मुनगा, जो भी बनाए हो, भगवान ला भोग लगाए करो, अर्पण कर दे करो, तुलसी पत्ता डार दे करो, भगवान हा खाही, पक्का बतात हूँ। काबर? भगवान भाव के भूखा हरे भैया, भाव के भूखा हे, जरूर भगवान खाही। मोर बर 56 भोग काबर नी बना हस मैया, नी खाय भगवान कन्हैया। तुमन दार भात का भोग लगा रहो, दार भात का खाही, आलू चना के भोग लगा रहो, आलू चना का खाही, मुनगा भोग लगा रहो, मुनगा खाही, नी खाही वो, राखी बरई भोग लगा रहो, राखी, जिमी कांदा भोग लगा रहो, जिमी कांदा खाही। ता एक झन बुद्धू नाम के भगत रहिस, बजरंग बली भोग लगा देबे रे, अइसे किहिस ओकर ददा चल दिस बजार। ओ बुद्धू रांधिस दार भात, ता चेंच भाजी, अदौरी बरी, मुनगा, राखी बरी, धर के आगे बजरंग बली कर मड़ा दिस, ले बजरंग बली खा, हमर ददा कहि के हे, ले बजरंग बली खा, हमर ददा कहि के हे। अतका बेर ले नी खावत हस? खा लेना गा। हमर ददा कहि के हे, खा लेना गा। काबर नी खावत हस? हमर ददा कहि के हे, खा लेना गा। यहाँ दे, तोर बर चेंच भाजी रांधे हों, अदौरी बरी डार के, आलू बरी मुनगा, खा लेना गा। बजरंग बली गोड़ ला धर ली, खा, खा, खा। नित तोर गोड़ ला धर के तीर दी। अउ सिरतोन में गोड़ ला धर के तीर दिस गा। सुने, बजरंग बली ओती राम भगवान के सेवा में लगे रहा। ओती गोड़ ला धर के तीर दिस तो हड़बड़ा गे। सीता मैया कथे, "का हो गे हनुमान जी, कइसे हड़बड़ हड़बड़ करत हस?" हनुमान जी कथे, "दाई, एक झन भगत मोला बलावत हे।" कथे, "जल्दी जा।" बजरंग बली टप ले आगे बुद्धू राम करा। बुद्धू राम कथे, "कोन आ?" "ये बजरंग बली हों जी।" कथे, "तोर पूछी हवे?" कथे, "हव, ये देख ले पूछी ला। आ तोर गदा, ये दे।" हैं? कथे, "ले त भोग लगाव ना प्रभु, आगे होते।" बजरंग बली कथे, "ले जल्दी ला, भूख लागत हे।" थारी धरी टप ले, "ये काय जी?" कथे, "चेंच भाजी हे।" "वाह, मस्त लागे जी, चेंच भाजी हे।" "अब ये काय गा?" कथे, "अदौरी बरी हे।" "वाह, अदौरी बरी घलो बने लागथे जी।" "अब ये काय जी?" कथे, "लंबा लंबा।" ये कथे, "हमर घर के मुनगा हे।" "वाह, मुनगा घलो बने लागथे जी, सरा सरा तीरथ रहा हे।" "ये काय?" "राखिया बरी घलो बने लागथे जी।" "अब ये काय गा?" कथे, "जिमी कांदा हे।" "बढ़िया लागथे जिमी कांदा घलो जी।" सब ल खा दिस बजरंग बली हा। बुद्धू राम कथे, "तोला भोग लगाए बर कहे रहेंव, सब ल खा दिस। हम तोला भोग लगाए बर कहे रहेंव, तोला भोग लगाए बर घलो नहीं आय का?" भोग लगाए बर कहे रहेंव, सब ल सफा चट कर। अब हमर ददा पूछही कहाँ हे रे, के तो हम कहाँ पता। जतका कन खा हस तेन निकाल, अइसे कहा। जतका कन खा हस तेन निकाल। बजरंग बली कथे, बड़ा विचित्र भगत हस यार। अंदर चल दे, तो कइसे निकाल डाल? हम नहीं जानन, ते निकाल। हम कुछ नहीं जानन, ते निकाल, हमर अदौरी बरी, हमर रखिया बरी, हम मुनगा ल खा, ते निकाल। बजरंग बली कथे, बड़ा विचित्र आदमी हे, वो सब अंदर चल देगा, अंदर जाए बाहर, हम लोग का चाहिए, मतलब चाहिए, निकाल। बजरंग बली कथे, ये ले, थारी जइसे खा रहा, इसने फेर वापस। बोलो शंकर भगवान जय हो। अइसे भक्त रथे, जेला भगवान बड़ा प्रिय रथे, दाई ददा। एकर सेती आप सब ला निवेदन करत हंव, भगवान के जरूर भक्ति करना। कर्मा मैया के घर में रोज भगवान खिचड़ी खाए बर आय, रोज भगवान खिचड़ी खा के मंदिर में पहुंच गए। प्रेम से बोल कर्मा मैया की जय हो। कुछ समय के बाद में कर्मा मैया के देह छूट जथे, प्राण निकल जथे। भगवान कन्हैया के मूर्ति के आँखी ले आंसू निकलत हे। रोवत हे भगवान कन्हैया। पंडित मन पूछे लगे, भगवान, राजा जी पूछे लगे, का होगे कन्हैया, आज तो आँखी में आंसू। राजा अउ पंडित जी ला सपना दिस भगवान कन्हैया, मोर भक्तिन रिहिसे कर्मा, ओकर हाथ ले मैं रोज खिचड़ी खावत रहेंव, अब वो कर्मा मैया मोला छोड़ के चल दिस, मोला कोन खिचड़ी खवाही? मोला कोन खिचड़ी खवाही? राजा कथे, प्रभु, आज से सबसे पहिली तोला खिचड़ी के भोग लगही, हमन बनाबो खिचड़ी। अउ ये ले प्रभु, कर्मा मैया के नाम से खिचड़ी ला पा ले कहिके तोला कबो दीनानाथ, अउ वो खिचड़ी प्रसाद ला ते पा ले। उही दिन ले दाई ददा हो, जगन्नाथपुरी में रोज खिचड़ी के भोग लगथे भगवान कन्हैया द्वारकाधीश ला। भगवान खिचड़ी ला प्रेम से खाथे। उही दिन ले कर्मा माता के पूजा होना चालू होगे। कर्मा मैया के मंदिर घलो बने हे। भगवान कृष्ण कन्हैया के अनंत माता कर्मा मैया, एक बार जोरदार ताली बजा के कर्मा मैया के जयकारा लगा दो। प्रेम से बोल कर्मा मैया की जय हो। ये भक्ति छ हमर हरे दाई ददा। अउ कहीं के नहीं हे, ईमान से बता तो कहीं के नहीं हे। भले कहा मथन मोर, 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 मोर घर, मोर दुआर, मोर दाई, मोर ददा, मोर बेटी, मोर बेटा, मोर छेरी, मोर बोकरा, मोर कुकरी। कुकरी तक ला मोरे कहत रथे, कथे नहीं? हाँ, मोर कुकरी। वो कुकरी कोनो आधा घंटा गोधनी नहीं खुसरही नहीं, अपन घरवाली गेबड़ी धर डरथे, "ए, कुकरी कहाँ है?" अतक पन कुकरी बर मया। बोलो शंकर भगवान की। करोड़ों रुपया कमा के रखे ला, वो करोड़ों रुपया तो साथ में जाने वाला नहीं है कि जाही गा? जे दिन पट ले मर जाबे नहीं, एक ठन सादा वाला पीताम्बरी कपड़ा ल ओढ़ा दिही नहीं, सादा वाला कपड़ा ला, अब वो कपड़ा में कोई थैली वैली नहीं रहा, बता दूं कि थैली बना के रखे रथे दाई। हमर ददा बड़ा कन कमा हे, 200-400 कर थैली में पैसा डाल देथन गा, अइसे कथे, नहीं कहा। लेगही मरदेवा में चैली म जोर के, राम नाम सत हे, खाए पिए मस्त हे, राम नाम सत हे, खाए पिए मस्त हे। गड्ढा ल खनही, अब गड्ढा ल खन के तोर पाट दिही। गड्ढा खनही ते में अलमारी नहीं बनाए। धुन बनाही। गड्ढा खनही ते अलमारी, ते कतको अकन कमा के रखे, कोई मतलब नहीं है। बोलो शंकर भगवान की। हाँ? अउ आजकल के बेटा मन देखावा करथे, देखावा। हाँ, हमर ददा के ओकर कपड़ा मन ला जोर दो ना, चिरहा चिरहा कपड़ा जोरही, टूटहा वाला चप्पल ला जोरही, जोरथे कि नहीं जोरथे? अउ ददा कोन हो टूटहा वाला खटिया म सुतत रहिस नहीं ने, रेचेक रेचेक वाला, वो खटिया घलो जोरही। तो ददा बड़े जन टीवी ले 20,000 के, बहुत जोर देना, तहन जान हो। कैसे? तो ददा बड़े जन ट्रिपल मंजिल के घर बना है, बहुत जोर देना, तहन जान डाल। फूटा वाला, हैं, कुड़ेरा, हड़िया, ओला फेंकही। चल ना, तोर ददा तो लेकर कन खेत खार बनाए, कोनो दान कर दे, तहन जान डरबो हमन। बोलो शंकर भगवान की। जय हो। त ते कतको मोर मोर कहत रहा, कहीं छन होय तो ये संसार में हरे तोर तो केवल भगवान के भक्ति। तेकर सेती भगवान शंकर जी महाराज पार्वती कहि दे रामायण में, गौरी मंगल भवन मंगल हारी। उमा सहित जहि जपत मुरारी, उमा सहित जहि जपत मुरारी, उमा सहित जहि जपत मुरारी, मुरारी। मंगल भवन मंगल हारी, मंगल भवन मंगल हारी, मंगल भवन मंगल हारी। तेरी तेरी मैं तोला मनावं। शंकर के दुलारा, हमर लाज ला बचा दे, प्रभु शंकर के दुलारा। देवी देवी मैं हा तोला मनावंव, तोर नाम के दिया जलावंव, हे गौरी के लाला। आके लाज ला, ओ, आके लाज ला बचा दे, प्रभु शंकर के दुलारा। आके लाज ला बचा दे, प्रभु शंकर के दुलारा। लड्डुवन के तोर भोग लगत हे, ए लड्डुवन के तोर भोग लगत हे, मुसवा के चढ़ैया, आके सभा मा लाज बचा दे कार्तिक के छोटे भैया, आके सभा मा लाज बचा दे कार्तिक के छोटे भैया। लड्डुवन के तोर भोग लगत हे, लड्डुवन के तोर भोग लगत हे, मुसवा के चढ़ैया। आके सभा मा लाज बचा दे कार्तिक के छोटे भैया। आके सभा मा लाज बचा दे कार्तिक के छोटे भैया। संत राम तोर भजन करत हे, हो, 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 संत राम तोर भजन करत हे, दिन रात तोर नाम जपत हे, हे गौरी के लाला। आके लाज ला बचा दे प्रभु शंकर के दुलारा।